छरिया ला प्रणाम करत हूँ, आप सब प्रबुद्ध जन, आदरणीय जन के उपस्थिति ल प्रणाम करत हूँ। आता हूँ मैं अपन सीधा प्रसंग में। भूमिका ज़्यादा तैयार नहीं करा, समय सबके पास कम है थोड़ा से, और कवि हमर शेष अउ बचे है, तो डायरेक्ट मैं बताता हूँ। युवा मित्र मंडल के आग्रह से मैं एक ठन प्रार्थना लिखे रहे हूँ, तो पहली वहीं से मैं स्टार्ट करूँ। स्वागत, स्वागत। नवसृजन से रिलेटेड हमर उत्तम भाई भी बोलिस, वही नवसृजन से मैं भी लिखे हूँ, ओला आपके बीच में परोसत हूँ। स्वागत। हो नवसृजन ये हिंद भूमि, अलख ज्योति जगाते चले। हो नवसृजन ये हिंद भूमि, अलख ज्योति जगाते चले। मानव है हम, मानवता को समझे, गिरे पड़े को उठाते चले। अमन प्रिय यह हिंद हमारा, प्रेम सुमन गीत गाते चले। हो नवसृजन। भगवा रंग है शान हमारा, शीश सदा हम झुकाते चले। हिंद भूमि है जाँ से भी प्यारा, तिरंगा लहराते चले। हो नवसृजन ये हिंद भूमि, अलख ज्योति जगाते चले। तो आपके बीच में मोर एक भाव है, दहेज से रिलेटेड है। दहेज एक अभिशाप है हमर समाज के लिए। तो एक मुद्दा है, मुद्दा के बर मैं लिखे हूँ दहेज। बेशकीमती अपने लाल का तुम मोल लगाते हो, वो बेशकीमती अपने लाल का तुम मोल लगाते हो, लालच का वह धन जिसे तुम दहेज बताते हो। क्या बात। याद रखो, विवाह एक प्रतीक है प्रेम का। जहाँ लालच है वहाँ प्रेम नहीं रहता। याद रखो, विवाह एक प्रतीक है प्यार का, जहाँ लालच है वहाँ प्रेम नहीं रहता। बेटी बहू को घर के लक्ष्मी मानो, पैसा सदा दिन स्थायी नहीं रहता। दुख में डूबे बाप को कर्जे में डुबाते हो, दुख में डूबे बाप को कर्जे में डुबाते हो, फिर उनकी बेटी से प्यार की आस लगाते हो। बाप की दुख बेटी से सहन न होगी। और याद रखो, दुखी लक्ष्मी घर में लाओगे तो कभी तरक्की ना होगी, कभी बरकत ना होगी। तो एकरे साथ जाए से पहले आप मन के बीच में एक ठो अंतिम मोर है, कविता हास्य में है, जेला मैं प्राय प्राय हर मंच में जहाँ भी जाता हूँ वहाँ सुनाता हूँ। मोर गांव जस्ट तीर में जंगलपुर है, और जंगलपुर और मोर गांव के डिफरेंस में बीच में एक ठो बाबा देवता पड़त है। अच्छा। खेत हरे वहाँ। अच्छा। तो वहाँ एक झन टुरी ह मस्त गोबर बिनत रहे, और इतना कन गोबर बिन ले रहिसे कि झउहा एकदम तन तन उठा नहीं पात रहा है अकेला। तो वही मेर ले मैं गुजरत रहे मोर प्लेटिना गाड़ी में। अच्छा। हाथ दे के रोकवाथे वह, "रुक तो, ये गोबर ला बोहा दे," अइसे कहिके। टूरी मोला कहिथे, "ए गा, ये गोबर ला बोहा देबे का?" टूरी ह मोला कहिथे, "ए गा, ये गोबर ला बोहा देबे का?" महूँ तो ठहरंव छत्तीसगढ़िया इंटेलिजेंट, भकाक ले केहेंव, "बदला म दिल से दिल मिला लेबे का?" वाह, क्या बात है, क्या बात। अतका ला सुन के टूरी कहिथे, "तोला बात करे के ढंग नहीं है रे बदतमीज।" अतना ला सुन के टूरी कहिथे, "तोला बात करे के ढंग नहीं है रे बदतमीज।" महूँ केहेंव, "सात फेरा ले ले मोर संग अउ सिखा दे मोला तमीज।" वाह। अतका ला सुन के टूरी नारी ले नागिन होगे, टेंशनिया गे, कहिथे, "रोगहा मोर दाई ल बता दूं।" अतका ल सुन के टूरी टेंशनिया गे, कहिथे, "ते मोर संग इतरात हस, अपन दाई ल बता दूं।" महूँ केहेंव, "मोरो रामायण चाचा भी खाली पीली हे, तोर दाई के ओखर संग जुगाड़ जमा दूं।" अतने बोलूं, अउ एक साथ में अपन वाणी ल विराम करता हूँ।